भाई बहिन, आयो बाबा, कत्थे खड़ा नमा ख़द्दर करना बहुत जरूरी रई। और नमा गे ख़द्दर अगल नू, बगल नू, अड़ोस नू, पड़ोस नू, स्कूल तइना की बहुत जरूरी रई। और स्कूल का तबे नमा गे आत्मा ती भी नमा गे संतुष्टि लग्गो की। तो इन्नन्ता जितने भी आयो बाबा भाई बहिन रअदर, नमा तीनों चाला केरकर, ने हूँ अक्कुन खाली कोन नू रअदर। तो इन्ना अयंग चाला, तीनों चाला ता आयो, इसन जितने भी भाई बहिन रअदर, और आयो बाबा रअनर, उर्मी भी जिया नू तीनों चालन ता आयो। सबसे पहले रई गिया टोलन ता चाला आयो, और मझला टोलन ता चाला आयो, और ऊपर टोला चाला आयो। चाला आयो गही आशीष दुआ और अदी गही आशीष दुआ होअर की जिया काया नू उइये। हेलो। तो एम्है गने संगी चिअना की प्रयास ननके, इन्ना ख़ेक्खा जिया ने हूँ तली चिके और नीम भी संगी चिके। चाला आयो बढ़िया से खुशी नन्ना गही आदेश ननो तो नमा गे गा तीनों चाला नू दौले पूजा नंजकत। तो होरमारिन है सांसी जिया ती जय धरम, जय धरम। तारा तीनों राना।